पवन सिंह अपने आप को बहुत बड़ा बादशाह समझता है तो कब पेड़ के फेंका। लोग एगो कहावत कहेला कि हाथी चले बाजार आ कुत्ता भौंके हजार। उहे हाइबा है सरवा नदीम खान उर्फ ढाबा खान लड़ावा खान के। सबसे पहले चली रोबा के एगो वीडियो दिखाओ तनी, वो वीडियो देखी। पवन सिंह अपने आप को बहुत बड़ा बादशाह समझता है तो कब पेड़ के फेंका। ये सरवा का हम एक एगो बात कहे कि अगर गिद्ध के सराफला से गाय भैंस मरे लगती सन तो सरवा ये धरती पर एको गो गाय भैंस ना बचती सन। उहे सरवा के हाइबा खाली चिल्लाता चिल्लाता आ उखड़ी एक से झांटना। बात तो सही है। पहले पवन सिंह विशाल सिंह तो पेलते रहलू, दू आदमी के पेलला से ही आयरला। अब सोचलो भाई कि हमार खेसारी लाल यादव, पवन सिंह, विशाल सिंह अब मिल के पेलिलो तेरा गाड़ के का दशा हुई। गजब बेइज्जती है। अब तू ही लो बतावलू। अब आई असली मजा। अब रउआ सब सोचत होके कि काहे अब आई असली मजा, तो बात सुनी ध्यान से। अब भोजपुरी के दू गो स्टार, एगो तो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार आ एगो भोजपुरी के पावर स्टार कूद गइल बने अखाड़ा में नदीम खान उर्फ बाबा खान उर्फ लड़ावा खान के पेले खातिर। अभी मजा आएगा ना। सबसे पहले रउआ सबके एगो वीडियो दिखाओ तनी, ओही में खेसारी लाल यादव के पेलाई देखलो कि कैसे पेलले बड़न ढाबा खान के। चलिए वीडियो का स्टार्ट कर जाओ, देखल जाओ। लोग के भोजपुरी भाषा के होके भोजपुरी भाषा के लोग के तुलु गरियावल शुरू कैले बड़ा। ऐसा हो गया वैसा हो गया, ऐसा का सुन ले नहीं। ई होंगे हमार असली भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। पवन सिंह विशाल सिंह तो पेलते रहलू, अब कूद गइलन खेसारियो लाल यादव। अब रउआ सब सोची कि का मजा आई, बाबा के आज ढाबा निकल जाई। काहे कि एक संगे चार गो लड़ा जब जाई न तो गाना फाट जाई। कौन है ये लोग, कहां से आते हैं? आ सारे उहो कहियन अब माफ कर दलू, दोबारा बिहारी लोग से हम ना टकराए। अब रउए सब कमेंट करके बताई कि नदीम खान के माने बाबा ढाबा खान के पेलल इतना जरूरी रहला कि ना रहला। रउआ सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर लिखी कि पवन सिंह, विशाल सिंह, खेसारी लाल यादव मिल के पेलता लोग बाबा खान और ढाबा खान के, तो रउआ सबके मजा आवता कि ना। हमारा तो बहुत मजा आवता, काहे कि हम बिहारी हई। अब रउआ सब बताई कि का मजा आवता कि ना खेसारी लाल के पेलाई देख के, पवन सिंह के पेलाई देख के, विशाल भाई के पेलाई देख के। रउआ सब कमेंट बॉक्स में जरूर लिखी। और रउआ सब की एगो बात खुलेआम ऑफर चलता कि जितना गाड़ी देवे के बानो ढाबा खान के दलो, भले आई कम्युनिटी गाइडलाइन हमारे चैनल पर कोनो दिक्कत नहीं है, तू लोग गाड़ी खुल के दलो। अरे भाई के सपोर्ट करो यार। बताइए सब रउआ सबके वीडियो जानकारी कैसा लगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर कर बिल्कुल ना भूली। भाई के सपोर्ट करी। मिलती है अगले दिन अगले वीडियो।